छत्तीसगढ़ ला कहिथे रे भैया, छत्तीसगढ़ ला कहिथे रे भैया, धान के कटोरा भैया, धान के कटोरा। संगवारी हो, छत्तीसगढ़ ला कहिथे का धान के कटोरा। मोला लगथे संगवारी हो, अब छत्तीसगढ़ ला जो धान के कटोरा कथे, वो धीरे धीरे नंदावत हे। आप मन एकर बारे में का कहना चाहत हो, मोला कमेंट करके बताहू। काहे अब शायद मोला लगथे कि उत्पादन अब बहुत कम होथे, जो हिसाब से पहले जो होवत रहिसे, वो ह अब नहीं हो, ऐसे मोला आभास होथे संगवारी हो। का आप मन का कहना चाहत हो एकर बारे में, मोला कमेंट करके बताहू। चल चल गा किसान बोए चली धान, असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान, असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान, असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान, असाढ़ आगे गा। हो, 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 हो। छत्तीसगढ़ ला कहिथे रे भैया, छत्तीसगढ़ ला कहिथे रे भैया, धान के कटोरा भैया, धान के कटोरा। संगवारी हो, छत्तीसगढ़ ला कहिथे का धान के कटोरा। मोला लगथे संगवारी हो, अब छत्तीसगढ़ ला जो धान के कटोरा कथे, वो धीरे धीरे नंदावत हे। आप मन एकर बारे में का कहना चाहत हो, मोला कमेंट करके बताहू। काहे अब शायद मोला लगथे कि उत्पादन अब बहुत कम होथे, जो हिसाब से पहले जो होवत रहिसे, वो ह अब नहीं हो, ऐसे मोला आभास होथे संगवारी हो। का आप मन का कहना चाहत हो एकर बारे में, मोला कमेंट करके बताहू। अउ मैं थोड़ा सा गीत गा हूँ यार, कैसे लगिस मोर ये बेसुरा वाले आवाज़ ह, ओला कमेंट करके बताहू। तब तक टाटा बाय बाय और जय जोहार।